तो गाइज, ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है। हमारा मकसद ये नहीं है किसी के दिल को ठेस पहुँचाए, ये सिर्फ फनी वीडियो है। तो गाइज, चलते हैं वीडियो की तरफ। फोन आई गयो, फोन। कुण बोले? छोटा घणा। हूँ छोटी है, मारे कोई करणो, कठूं बोले? आग जैसी मंगवा दो एसी। मने ढोलो पीवणे पइया को मळे, थारे एसी कठूं मंगाऊं? मने मारी मम्मी मारे। वाह, मम्मी मारे तो ठंडी ठंडी हवा घणी हाले, फोन करो कन। तू तो पीवे है सिगरेट, आवारा ज्यादा हो। ना, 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 मैं तो देसी ढोल का पीऊँ, इसको पीता हूँ, तुझे पीना तो बोल। समझिए तू, 1 मिनट रुक। जय भोमिया जी महाराज, ले पी तू। लोग कैसे जीते हैं जो दारू नहीं पीते। तो तू नहीं कही हो। तू दारू पी, तने डर को लागे थारी मम्मी रो? डरना नहीं चाहिए। मैं थारी बाई ने घर जान केऊं, तू ढोल को पिए, तू ढोल को। मने मारी मम्मी मारे, मने मारा पापा मारे। तो भाई थारा माँ पापा ठोके तो अपनी ढोलियो, मैं जाऊँ ना तू। I love you. मन कियो? हाँ तो। तो कद नी करे, खाइन ढोल के सोगन। कसम।